मध्यान्ह आरती शुरू हो रही है आप सब एक सुर में आरती नहीं श्री सचिदानंद सदगुरु साईनाथ महाराज की जय चारते करो भगवान से आरतें करो साईं से आरते करो भगवन से आरतें

i uh -huh. i Ah uh -huh.

मेरा न दवे हिन्दोय परमाया मोहित जन मोधन धन भावे पत्रुपय सकलांज गंगट निरसावे द्वादश कृष्ण जय देव जय देव धरताओ

म गावल्लभ जनगनय गमगरम हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे श्री हेहनागमहिण सगन्ध यत्रपुर मे साध्या सञ्जदेवा राजाधिराजाय प्रसैह सायिने नमो वयं वै श्रवणाय गुरमहे समे कामाण काम कामाय कामा महि कामेश्वरो वै णो दधाधो भुवे राज वै श्रवणाय महाराय महा हो स्वस्ते सापराज्यं भोज स्वराज्यं वै राज्य पारैश्वम महाराज यमाधिपत्यमयम् मन्तर्या हे श्याम सर्वधा पृथिवे समद्र मर्यङ्गाया हे करा ददा प्रेषोक विगे दो मरुदः परमे आरदस्य काम प्रे विश्वेवा सभा सुनै श्रीनारायण वासुदेव यश चानन्द सद्गुरु सायनाथ महाराज के जय अनन्दातुलादे स्तवावे सभाे अनन्दातुलादे कसे रे न्ये शिलेश जगाता नमस्कार साष्ट्राय नारा वे मणि द्वा तरा ने जावे पुरा वे तरे भासा स्वभावे तरा वे जगाणे वाय दाता

करोपे मृणाले करे रास क्रीडा सवे क्रोधना नभसगार साष्टा गसे साजनाता तुरावागतो मागणे दयावे करा जोडितो देण आखिया अंधभार भवे मोहने राजा

या दृश्य करे नय नाया पुरानंद सुखे काया से हर वन गाय अरे साइल गौवरा अक्षय पावतारा करो दृपारा कुमारामायवा वाव। सदा सस्वरूपं चिदानन्दकन्दं जगत्स्वो भवस्था स्वभक्ते शामान नमामेश्वरं सत् परं साहिनादधवान्तं समार्ताण्डमेयं मनोवागरे मनुरध्यानगम्यं जगदव्यापकं मे वरं मे वरन्द्वान् नमामेश्वरं सत् परं साहिनादनार्दिना स्वपादासिदाना प्रभक्ते प्रियाणा भवन्तं कलं सा भवन्तश्वरं साजनादौ सदास्य मोदादिवासा सुदाश्रा विनन्द प्रमाप्याप्रियन्त

नमावेश्वरं सत् हरं सायि रादौ अरेका श्रुता तरकलेलाविदास समावेशकृते सत् नभा प्रभावहिनौ प्रसन्नात्मभाव नमामेश्वरं सत् परं सायि रादौ

लगुना

ंगो ये मगर लोधार अनेक जलना पाप संशय वधे दसरो जगदर्शनाय क्षमस्व सर्वान परा मुण्य से दसाए सर्गरो दयान देताय

कैवर्य धाम परमम् समवान्ते श्रोत्रवेदन्मभक्त्या यो नरसन्मनासरा सद्गुरु सायिनाथस्य कृपा पात्रम् भवे करकरणं वा कायम् करमजं वा श्रवणय जम्वा मानसंवापराधयं वा सर्वम् क्षम सु जय जय करुणा देव श्री प्रभ साई नी श्री सर्व साई ना I